लिखत रहाय गा। हव गा। पहला चिट्ठी कहाँ लिखिस हे? काबुल म लिखिस हे। हव जी। दूसरइया चिट्ठी लिख डरिस। हव। तीसरइया चिट्ठी लिखे के तैयारी। हव। अउ चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ल लिखत रहाय। पांचवा चिट्ठी ला वो। पांचवा चिट्ठी जोता म आइस हे गा। अइसे हे। हव। हव। छठवा चिट्ठी हमर मन कर गिस होही। हाँ। लगातार चिट्ठी ला लिख डरिस। हव। फेर एक बात ला भुला गे रहाय गा। काला वो? रानी रूपदेही कथे, महाराज, हव। 56 गढ़ में नेवता पाती ल पठो के आ गे। हव जी। लेकिन जे मोर लल्ला के नाम ला धरही तेला भुला गेस गा। हाँ। वो कथे, सिरतोन केहे रानी। हाँ। सही में लल्ला के नाम ला धरही तेला भुला गे वो। भुला गे वो। तुरते दीवान के हाथों चिट्ठी ला लिखवावत हे। हाँ। अउ कांसी के पंडित ला बलावत हे। ओहो। अउ कांसी ले पंडित आवत हे। हाँ। कइसे जानत हस गा? कइसे आथे वो? कांसी ले पंडित बलाए हे, ये बलाए हे ना, बालक के नाम धराई के। कांसी ले पंडित बलाए हे, ये बलाए हे ना, बालक के नाम धराई के। जेन पत्र देखा, ए रामे रामा। जेन पोथी बता, ओ रामे रामा। जेन पत्र देखा, ओ रामे रामा। जेन पोथी बता, ओ रामे रामा। तेरे नाम धरे भरथरी जी, भरथरी जी, भाई जी। तेरे नाम धरे भरथरी जी, भरथरी जी, भाई जी। ये लगे। का ये वो? अब कांसी के पंडित ला भुला डरिस। हव। त दीदी मन सन गोठिया लेव का? गोठिया ले ना। नहीं, दीदी मन सन में नहीं गोठियाव नहीं। हाँ। त दीदी मन तो हिच कर बइठे रथे। हाँ। लेकिन उकर मन के दिमाग दिल्ली बॉम्बे चल दे रथे। हाँ, कतको झन के दिमाग त अभी खटिया डहन गे होही। हाँ। कति बेर भजन पुरही, हाँ। तहन जाके सुतते न दादा ई कहिके। हाँ। त आज भर झन सुतो। बुलाती है मगर जाने का नहीं। हाँ। आज भर मोर सन गोठियाना हे गा। हव गा। त कस दीदी हो, तुंहर घर सबले पहिली पहुना आथे त तुमन का करथो? का देथो? का देथो जी? चाय? चाय? तुमन पानी कहाथो, ओतिक मन चाय कहाथे। वो मन ला उघासी लागत, तेकर सेती चाय कहाथे। अच्छा जी, त आगी लगा दिही का? अउ लाली चाहा ला पिया दुहू का? अउ लाली चाहा पिया दिही का? अइसे कथे गा। हाँ, पियाही, पियाही बइठे रहा, बना दूंगा भइया हो। कुआं के पानी कुआं सी लागथे। हाँ। कुआं के पानी कुआं सी लागथे। जे मन मोर कथा ल ध्यान से नी सुने तेल फांय फांय जमहासी लागथे। ओहो। हम जान डरबो गा। हव गा। त सबले पहिली एक लोटा पानी ल देथो। हमर छत्तीसगढ़ में बड़ सुघर परंपरा हे रागी, हाँ। कि ये काकरो घर सगा सोदर गिस, हाँ। त हमर दीदी मन बने पहुना ल सुघर कन अइसे, हाँ। मुड़ी ल ढांक के एक लोटा पानी ल देथे गा। दीदी मन हा। अउ टप टप अइसे पाँव ल परथे। अच्छा, दीदी मन के सुघर परंपरा हे। हाँ। हमर भइया मन के घला परंपरा हे। का हे? सगा आथे तहन सुंदर सोफा में बिठाथे, हाँ। तहन चलो गली डहर जी कहि कथे, हाँ। दीदी मन लोटा में देथे, मन डिस्पोजल में देथे। बिगाड़ो। छत्तीसगढ़ ला बिगाड़ना तुम नरवा शक्ति के हाथ में है। वाह दे। बने त कहात हों त गा। बने न त गा। का छाप जीते तुंहर गाँव में? गिलास छाप ना। ईमान से यार, ये साल गिलास छाप रिकॉर्ड तोड़ दे हे। रिकॉर्ड तोड़। अब गिलासे काबर जीते हे ये साल, तेल तुमन समझ सकथो दीदी हो। पानी पिए बर जीते हे। हाँ। पानी पिए बर हमरो जीते हे। डहर पूरा हमन 11 प्रोग्राम दे डरेन, गिलासे छाप वाला घर। हाँ। हाँ। त गा, गिलास छाप ह जोर मारे हे साल। त गा। हमरे गांव गिलास छाप जीते हे। हाँ, हाँ। त कस गा, ये दे सरकार बेचत हे दीदी हो। अभी नवा नवा सब पंच में चुनाव जीते हे। हाँ। जनपद घलो काय रिस होही। नवा नवा जीते हे, ते मन ला कहूँ नेतागिरी करतो त कम से कम दारू भट्टी ल बंद कर दे। ओहो। है नी? तहन बने हो जाही कहाथे। हाँ। सरकार बेचत हे ते का कहाथे? पीने वाला हा पीना छोड़ दे, हम बेचना छोड़ देंगे। अच्छा। तब वो का कहा सरकार, हाँ, पीने वाला छोड़ दे, हम बेचना छोड़ देंगे। अइसे कहाथे? हाँ। तब ही बेचे ल पहिली छोड़ दे, तहन पियइया के छूट जाही ऑटोमेटिक। हाँ। तब वहू कहात गा, पियइया छोड़ दे, हम बेचे छोड़ देबो। हाँ। त कते दिन इकर मन के बइठका होही, कोन जान कथे। नी होय। नहीं होय गा? हाँ, हाँ। अच्छा। नुकसान हो जाही। हाँ। हाँ। टैक्स ल कहाँ ले उगाथे? हाँ। 100 रुपया कहीं चीज बर ओकर ले जादा वो हे, मैं बताहूँ बाद में। 100 रुपया कहीं जिनिस बर मांगही ते नी दिही। हाँ। 90 रुपया ल पक्का लेके मांग। तब? ये हा घर ला बिगाड़त हे भैया हो, बने ध्यान से सुनो। काबर कि घर में सबसे ज्यादा कलेश भी करवाथे। अउ तुमन पियत हो, मतलब सोच लू तुंहर आगे पीढ़ी घलोक तैयार होवत हे। वाह। सही बात हे। मैं कई झन ला देखथव नी नोनी। हाँ। मार पौवा बोतल आघू म राखे रही सगा मन सन में। हाँ। अउ घर के लइका ल का कही, छोटे की नाती रही तेला नी लइका ला हे। अबे अइसे कही, जा वो फलाना के दुकान ले 5-5 रुपये वाला दू ठन वो मूंगफली दाना के चखना लाबे, मोर नाव लेबे, मोर नाव कही। पक्का। जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा, हाँ। अउ जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका। तो देखो भैया हो, बुरा भले मानहू, लेकिन लोग लइका के सामने में अइसन झन करहू ना। हाँ। मैं तो ये नहीं कही सकूं कि चुमचुम ले बंद कर सकथो कहिके, करने वाला कर डारथे, मैं तो करे हूं भैया, कइसे करबे? हाँ। अउ पियत होही ना। हाँ। ए दे। एकरे सिखोल ताय गा। डेरी हाथ कथों। एक दिन संगत संगवारी सन में मैं बइठ पारे वो। हाँ। घर में आ त इही छारे तइसे लागथे मोला। कइसे गा? डेरी हाथ ला उठाई तोर बड़े दाई अइसे। हाँ। कहाँ गे रहे कहिके। हाँ। डेरी हाथ ला उठाए में पाप नहीं लागे केहे हे कहिके। मैं झझा के वो, आई। मोर जम्मो नशा उतर गे ते आज ले उतरत हे नशा। अच्छा। अब मैं कइसन हो गया वो? कइसे हो गया इसका? कबीरा। अच्छा। हाँ। काबर शुरू ते हा कथा चालू करे हा, त करिया कुकरा ल तो मैं मांगे हूँ। नहीं, वो कबीरा। अच्छा। कबीरा, हाँ। मतलब कभी रथस, कभी नहीं रहस। कबीरा कहूँ ता। हाँ, मैं जान साहेब बंदगी। साहेब का। त भैया मन ला अइसन नहीं करना हे भाई, आगे पीढ़ी घलोक तुहर मन के तैयार होवत हे। हाँ। अउ तुमन कहू नहीं, तुमन ला नहीं पीना हे कहिके, त तुमन ला देख के लइका मन ह वही काम ला करही। करही। त एक लोटा पानी ला देना हमर नारी मन के परंपरा आय। आय। अउ एक लोटा पानी ला काशी के पंडित ला दीस। हाँ। सुघर अकन ओकर बर आसन बिछाइस। हाँ जी। काशी के पंडित ला बैठाइस। हाँ। अउ कथे, ले महाराज, हाँ। पोथी पुराण ला देखो, मोर लल्ला के नाम ला जल्दी बताओ, बताओ कहाथे। त का कइसे जानत हस गा? नहीं जानव वो। काशी के पंडित पोथी पुराण ला अइसे देखत रहा। हाँ। ये दीदी हो, हाँ। तुहर ध्यान कती हे? इकर ध्यान ओती हे। भजे नैन एती हे। ए रागी एती हे। हाँ। पोथी पुराण ला काशी के पंडित देखत रहा, अउ कथे का? का ओ? तोर लल्ला तो एकदम सुंदर हे रानी। ओहो। तोर लल्ला एकदम कृष्ण कन्हैया लाल छलिया दिखत हे। हाँ। लेकिन तोर बेटा जइसे ही 12 बरस के होही, हाँ। तन पूरा मोह माया ला त्याग के ये जोगी हो जाही। कइसे गा? ओहो। रानी रूप देही रहय तेन माथा ला धर के बइठ गे। बइठ गे वो। अउ कहाथे, कइसन गोठियाथो महाराज? हाँ। चौथापन में मोला लोग लइका ला दीस। हाँ। अउ ये दे चौथापन में लोग लइका ला दीस, अउ ते कहाथस कि 12 बरस बर तोर बेटा हे, तन जम्मो झन के मोह माया ला त्याग के ते जोगी हो जाही कहाथस। हाँ। अउ मोर बेटा के नाम अगर राजा भरथरी रखे से ला 12 बरस के बाद जोगी होना हे, हाँ। त तेकर नाम ला बदल दे कहाथे गा। अच्छा जी। काशी के पंडित कथे, नहीं रानी, हाँ। ये ब्रह्मा के लिखे ला कोनो नहीं टाल सके। टाल सके। फेर माँ के मन कहाँ मानत हे गा? नहीं माने वो। जेन लइका ला 9 महीना ले कोख में रखिस, हाँ। अउ उही लइका ला जनम दे, सिर्फ 12 बरस में वो योगी हो जाही कि। हाँ। रानी रूप देही रहय तेन मानत नहीं हे। हाँ। रानी रूप देही कलप कलप के रोए बर लागिस। हाँ। अउ रानी रूप देही का कहाथे गा? का कथे वो? फाट जाते धरती हमा जातेंव मैं, हमा जातेंव ना, का भाग लिखे विधाता हा। फाट जाते धरती हमा जातेंव मैं, हमा जातेंव ना, का भाग लिखे विधाता हा। मोर बेटा ला ना, ए रामे रामा। 12 बरस में ना, ओ रामे रामा। मोर बेटा ला ना, ए रामे रामा। 12 बरस में ना, ओ रामे रामा। जोगी हो जाही पंडित कहाथे, ये दे कहाथे भाई ये दे जी। जोगी हो जाही पंडित कहाथे, ये दे कहाथे भाई ये दे जी। एकर नाम रही, एकर नाम ह नहीं बदल सके। फेर माँ के मन कहाँ मानही गा? नहीं माने वो। जब तलक ले वो जीही, तब तलक ले अपन बेटा ला पाए के आस ला नहीं छोड़ सके। हाँ। वो कहाथे, "ते मोर बेटा के नाम नहीं बदल सकस ना?" हाँ। त मैं जाऊँ मोर भोले बाबा ला मनाए बर। हाँ। अउ मोर भोले बाबा एकर नाम ला बदलही कहाथे। कहाथे वो। सबसे ज्यादा बेटा माँ ला प्रिय होथे अउ माँ ला बेटा प्रिय होथे। प्रिय होथे वो। है नहीं गा? हाँ। अउ इही मन हा सबसे ज्यादा माँ ला कोन मया करथे जानथे? ओकर बेटा हा। हाँ। अउ ओकर बेटा ला कोन ज्यादा मया करथे? ओकर माँ हा। हाँ, कतको कतको झन माँ मन तो अइसे कि ओकर गलती में पर्दा च ला डाले लारथे वो। हाँ। वो तभो ले मोर बेटा अइसन नीच करे हे। हाँ। तहन बाद में का होथे वो? का होथे? माँ का लाडला बिगड़ गया, है ना? हाँ। तहन ओकर हाथ में नहीं आय लइका ह। हाँ। तहन रोवत माथ ला धर के, माँ का लाडला बिगड़ गया, माँ का लाडला बिगड़ गया, माँ का लाडला। तै ओकर गलती ज्यादा घलो महतारी मन ज्यादा